हाय गाइस, नमस्कार प्रणाम। आप लोगों की आशीर्वाद का कामना बा। एगो लड़का के प्यार में बहुत जबरदस्त चोट लगल बा। अब उ चोट के बारे में बतावा था। वो लड़की के बारे में कैसी कहा था कि सुन सुन ये मोर रनिया, ना बुझलू तू परसनिया। तोहरा बिन पागल भैनी, कैली हम जन कुर्बनिया। और दम मिलल गम, दिलवा तोहके देके। और दम मिलल गम, दिलवा तोहके देके। काहे तोड़लू तू दिलवा हमर लेके। काहे तोड़लू तू दिलवा हमर लेके। हो काहे तोड़लू तू दिलवा हमर लेके। काहे तोड़लू तू दिलवा हमर लेके। जब से लड़की गई तब से ये बतावत था कैसे कि जवन हाल छोड़ गईलू वही हाल हई हो। आइल गइल रहिया में तोहरा के जोही हो। कि जवन हाल छोड़ गईलू वही हाल हई हो। आइल गइल रहिया में तोहरा के जोही हो। सब काम में अखिया हमार, सब काम में अखिया हमार तोहरा के देखे। काहे तोड़लू तू दिलवा हमर लेके। काहे तोड़लू तू दिलवा हमर लेके। हाँ काहे तोड़लू तू दिलवा हमर लेके। काहे तोड़लू तू दिलवा हमर लेके। कैसी उपकार कैला सो के बेवफाई मिलल। तब लड़का कैसी कहत बा कि तोहरा से प्यार कैली कैलू बेवफाई तू। जिंदगी में हमारा दिहलू तन्हाई तू। तोहरा से प्यार कैली कैलू बेवफाई तू। जिंदगी में हमारा दिहलू तन्हाई तू। और रवि के अखिया रोवे, रवि के अखिया रोवे तोहरा के खो के। काहे तोड़लू तू दिलवा हमर लेके। काहे तोड़लू तू दिलवा हमर लेके। हाँ काहे तोड़लू तू दिलवा हमर लेके। काहे तोड़लू तू दिलवा हमर लेके। नमस्ते प्रणाम, धन्यवाद।